पुढच्या वर्षी गणपती चालले पडेना कर्पूर गौरम गरुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि सुखकर्ता दुःखहर्ता वातामि नाभि सर्वांगे सुंदर तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यज्ञं सकलवरं नारायणामि समर्पयामि अतितं विषं नारायणं श्रीरामं वासुदेवं श्रीरामं कृष्णावतं हरे राम